बैठो बड़े तंचु नी खेला लइकियो तंचु फोन ना करली सब करियो संगम सुतला रात के नी आज निकले नींद लागे तना के अपने बतिया के मन मम्मी जी सा के बोझो भाई कौन है ना मम्मी जी देखी ना धनिया सुखाता आई मेरी चौकराटिया तुर के कनिया तनी से सीरिया पीसी चटनिया ई तहार काम न होवे हो हमरा के देतल करे के बा मम्मी जी काम करे में देखे के बाकी हम कर फिरौवा मन तनी प्रेम बात रउवा हमार काम कर दे हमरा उ कर दे भाई अब हमनी सुन भाई जे दुनो आदमी घर में त के करी बबा के पापा ना करी हां अच्छा प्रेम करे कहता लो हां मम्मी जी कामे से प्रेम होला ना हां ना मम्मी जी काम नाई प्रेम हो जननी चीज दी मम्मी अच्छा रुक है तोड़ दे अपन ने न पत्नी जाके हमरा पे लोग जमा न दे आई तने उनके आके सी ए माई होई ते काम करते नहीं कहते ना तुले देली चटनी पीसे के कहले के कैसे प्रेम बढ़ेला ए दी कौन काम कर दे भाई फोन करती है अच्छा हमरा ई लिखे बुझा कि प्रेम में अपना काम करावत रहू कहत रहू माई से कि हमरा तू चटनी पीस दे से प्रेम बढ़ेला हमरे कहतो कि रोवा कपड़ा धो दी ओ से प्रेम बढ़ेला तो हमनी कुछ करबू तो ओहू से प्रेम बढ़ जाई तो कही हम करम काहे न करम तो चल हमरा साथे खेता में काम करे के बा ओहू से प्रेम बढ़ी ना चली रहो खाए काट के लेवा तनी लोग से त प्रेम बढ़ी एक बैठ के खाना काट के लाओ तनी भाई बहुत चढ़ाक पतो बिया ई सब काम करा के या कहत है कि करी तो उसे प्रेम बढ़ेला एकरा से समझत रही एकरा मतलब ई काम करवा के प्रेम के जाल फसावतिया ई प्रेम ह चटनी पीसब का रे अरे मतिया ई का लुगो धइले बड़े है ने माई बोले के न सिखाले नेटा पुटा बहरला काई लुगो खिचत रे छोड़ पैसा तहर माई अपने घर कले पैसा हमार बाबू कमा कमा माई के दे दलन जाके माई ले मांग पैसा भइले होई मर कहते काम न करे रे खाली पैसा आई न तू दिन छोले बड़ो जानते हो कि बुढ़िया एगो अपन मन ला दिन ले पैसा मांगे जात रे इनले तहार तो बोली कोची नहीं चलेला छड़ छड़ त का है रो अभी ऐसा में खाने 1-2 रुपया नहीं थे पिछलिया के पैसा का करता नहीं तो मैं लेको कमी कुल रखत लो दे द अरे न के तोहरे के मार जना न ती गुजे कर मुंह ना देखे कोकर बात सुनावत रो आई इनको डांट सके पेंशन मिलता 1100 पेंशन मिलता तो अपन क्लिनिक कर भरते नहीं देता काले 10 रख दिए चल नती तोहरे के मार रुको जे लो ऐसा फोटो भी देखे लागल आई हे दादा बताओ ये तो सरकार रुपया देता तनी पेंशन तो दवाई भी रोया जाता मैं तो है 10 रुपया निकले लगा ना हमर लइकवे के हाथ से ना हमर को तो ये के हाथ से के कर ना मन हो के नतिया दू पैसा दे दी 10 रुपया दे दी 5 रुपया दे दी फुटा में रही तबे ना पैसा दे आये भगवान के हई अपने से काहे थी कोइला हो जाए हां हां अपने से खटकला हो जाए नहीं हो जाएगा ना खइला हो जाए ना चूरा फटकल हो जाए सर का हम कोई बड़ा सोचे के बात करता जब काम खातिर हम शादी कइनी वो हमार लागत है कि इच्छा पूरा ना हो अच्छा ठीक बा कोनो बात नहीं है हम कोई ए सुनाता हो का मेरा हुआ करत दिया सुनत रू ती भर्ची डाल के बनाई को काम का कहता अच्छा एगो हमारे के बात बताओ हई लड़का अभी तक ले दोनों हमार खइला सना चूड़ा फटक के अपने से खात रसन आ नहइले निकसन आ दोनों के देखत नहीं कि असई दे बउए तो माने का कहत तू का कहता नहीं कहता ये बन के राउंड ढेर गरम बनू रउआ के खिया देल बनी नु राउंड कपड़ा लता खींच के पसार देनी नु हैं तो हम एकन के जीवा नहीं खिले ले हमार ना हो जाके हम लेके ढोई ठीक बनू हम शादी देखो हम अपना खातिर ना कर रहे अपना लड़कन खातिर कइले रहे तू काहे से कहत लेकिन हम कहले बनी एकन खातिर ना खाली रउआ के देख के ठीक बा रउआ जब हम करब एकन के हम ना करब ठीक बनू अपना पछतावा हम तन के हम का कर झूठो के हम शादी कइनी चाहत ना रहे हमरा शादी करे के ए ले कौने के मुंह देख के हमरा चाहत रहे रह जाए के एगो बात सुना तो जना त चूड़ा धर दे जाए जुगे है ना आ चला जे पहले तो मेरा कम ना आई आ बढ़िया से खियाई
ओकरा बाद तो जना का स्कूल में विदा करी। आठम पला के दिन बा साल ले ली के स्वेटर ले ली कुछ बुझाते नहीं के आई मानता नहीं के भौ जाइन के होई त पेनी असन ओड़ी असन मांगे के ना परिया पर नहीं त डाल दे ठंडा पला के दिन बा बुझाते नहीं के कि साल ली की स्वेटर ली आखिर रोज जाए त दोसर का मुंह ना ताके के परियो आखिर माई के मुआले में भौ जाए के कर बड़ी सन मांगबो करब त कहिए सन देखाओ एकन नई के ससुरवा कुछ तबे न नहीं खिले के आई चलो अपन ले ले तानी जौन बात और अपन रहेला उ अपन खाला ये ले ली का चल यहाँ के किलो मिठाई ले ले हो जा ई का हो कहाँ जाता लो रहुआ तक तो घुमावे के नहीं है आई त नहीं हारे नु बा कहां जाई नहीं यार के छोके। अच्छा ई बताओ कि तू नैहर जेबू तो घर के काम के करी हम बहरी करम के भीतरिया के करम एगो ओही में बूढ़ पुड़िया माई बिया। अब बताई हेतना आशा लगा के भाई फोन कइले बा कि आओ रे दीदी 2 दिन में चल जिए त 2-4 दिन ले माई ले काम ना होई बसे नहीं की ना जात जी 2-4 दिन के बाद बा वो कट जाई कब जाइला पे नहीं यार कब सांझ बियाह हो जाला कुछ बुझाला खालसा कहे के 2-4 दिन रहेला न त करते करते 7 दिन हो जाला हमहू दिने की न तनी कि तू क दिन में आवत अरे वो कहल का चाहता नहीं आई माई बाबू बियाह कोई बार वो बंदले नहीं की हमारे के ठीक बा नु बेचले नहीं खान जा बात बतियाई तनी कम जी बुझाई ल जा कनी ठीक बा आवत भईवा गाड़ी लेके हई देखा कैसन जमाना है आगो मेहरानू आज मरद के बात नहीं के मानब आ बाते बात में झट देना निकल गई चला तो बुढ़वा पाला लगता के न तो बुढ़वा बात होइले बड़ी सो देखी तो जाके लिए आई बुढ़वा ना कि बुढ़वा तो खाते नहीं धोते को जना तक एकदम जीव तबियत ठीक नहीं के रहत एकदम तबियत खराब हो जाता इतना ठंडा पड़ता ना जनाते नहीं कि जीव बाची हो का भइल माई कुछ ना का कोनो दिक्कत बा का कोनो दिक्कत नहीं के बच्चा कोनो दिक्कत नहीं है ठीक बनी ना कहरा तो हुए से पूछला हम का करो ठंडा पाला पड़ते बा तबियत पानी होई है जीव होई है त खराब हो जाला ना कोनो बात हुई तो कही ह ना ठीक बा बच्चा देखो का बात बताए काहे कठुआ त बुखार बा दवाई भी करा दी का ना बच्चा दवाई के कौन काम बा दुकान दौड़ी चलते नहीं के तोहर तो वही स्थिति अब बा 2 रोटी मिलता खा तनी पड़ल बानी पेट भरता ना हमार चिंता मत कर जा। अच्छा कोनो बात हुई तो हमरा से कही ह ना हाँ बच्चा जरूर बताई देखे को बात कहतनी अगर तारा कोनो चीज भइल बा जब से हमरा के ना कहबू तब से हम कैसे जानब कि तारा माने बुखार बा कि सर्दी बा कि का बा अन्ना ठीक बटे हम ठीक बनी बस 2 रोटी मिलता चाय से पानी खाता नहीं पेट भरता ना बस ये चाहिए घरों की स्थिति देखिए कि दवाई भी आई। अच्छा ठीक का ठीक बनी मक्का को 3 टाइम खाए के 2 टाइम खाए के मिलता अगर अपना मन लेके बुझात कि मन की तबीयत खराब होता इससे बना लिया फल फूल खाई रोटी घोटाते नहीं के भात के खाता नहीं तो जियो तनी